Not salsa, not flamenco, my brother. Do you know Desi Nach? What's Desi Nach? पहले जैसे धूल उड़ा के सिंग उठा के तुम भी नाचो, बाजे जम के ताल ढोल बेटा राजू उड़ के नाचो, हीरो से भी तेज कोई कर सके जो बेद नाचो, अस्तबल में घोड़े जैसे पाक डोर छोड़ नाचो, मिट्टी जो तो रोट मोटा मिर्चा खा के ऐसे नाचो, हाँ जा छोरे हाँ जा गोरे हाँ जा छोरे, नाचो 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 वीर नाचो, नाचो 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 यार नाचो, नाचो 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 कच्ची कैरी जैसा कट्टा नाचो, नाचो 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 बिच्छू काटा लागे ऐसा नाचो। I've had enough of this nonsense. You two out. No, Jake, I've had enough of your bullying. Oh, hey! Go.